अबे सुन ना, वो दे बूंदी बांटत हे, चल ना झोंका के आबो। हमन तो स्कूल ले निकल गे हन, हमन ला कहाँ दिही? कुछ तो जुगाड़ जमाए पड़ही। हाँ, अरे हमू मन तो विद्यार्थी बन सकत हन। कइसे बनबो ता? ये दे भाई, बूंदी झोंका डरेन, तैयारी बर रैली में जाबो। अबे सुन, वो दे दू झन आथे ना, तेकर स्कूल ड्रेस ल लूटना हे, ठीक? हाँ। सुन ना भाई, तो मैं काम से आना थोड़ा। बगीचा में। हो गया भाई। आना, आना। अबे सारा चल, कपड़ा निकाल, कपड़ा निकाल बे। काबर निकालबो बे? कइसे नइ निकाल? निकाल। साले मन हमर कपड़ा निकाल लिस, अब घर कइसे जाबो? मोर दादा अइसने देखही त मोर सोटियाही। चल भाई, हमर काम हो गे। तो ये बच्चे लोग बच गए हैं, लग रहा है, इन लोग को बूंदी बंटवा दीजिए तो जल्दी से। ठीक है साहू जी, कई बच्चे बचे हैं, इनके लिए बूंदी बंटवा दो। ठीक है सर। देख बेटा, दोबारा मत आहा ना, एक एक बार बस ले, हाँ। कस रे, ते कोन क्लास के स्टूडेंट अस रे? सर, मैं 12वीं क्लास के हरंव, वो बेंच के लास्ट में बइठे रहिथंव ना, त नइ देखे मोला ते हा। बेटा, 12वीं के हर एक एक स्टूडेंट ल मैं जानत हंव, तोर चेहरा ल का मैं नइ पहचानहूं? दादा, कइसे पलट गे का रे? जान रही थे। ए सर, हमन ना बूंदी झोंकाए बर आ रहे हन। नहीं तो ही बस मन झोंकइया। भगा बे, तुंहरे बर बूंदी लाए। बड़े खतरनाक लोग हैं। का? रैली मा? साले जेन दिन ले मैं गिरेंव तेन दिन ले मोर गाड़ी छुअन नइ देथे। अउ तोला हरियर सूझे, रख बे। 15 अगस्त आए नइ रहे, साले मन अपन अपन कॉल करत रहिथे, रैली में जाना हे, रैली में जाना हे कहिके। जाए बर चल देबो मैं भाई, लेकिन साले मन पइसा नइ दे, मजा नइ आए ना यार। जब स्कूल में ध्वजारोहण होथे ना, साले मन तीर में नइ होत हे, अउ धुरिया ले होशियारी मारत रहिथे, अउ बूंदी झोंकाना रहिथे ना, त खस ले दौड़त दौड़त आ जाथे। अब बता, रुक तो भाई, कॉल आथे। हेलो, हाँ, हाँ, अबे सारा रुक, अबे, अबे मोर मोबाइल ला लेके भाग गे। अब कइसे करबो भाई? अबे कइसे करबो, देख ना बे, मोर मोबाइल। गाड़ी आथे। गाड़ी आथे। रोक, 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 रोक भाई, गाड़ी ला रोक, रोक, रोक। अबे गाड़ी काहे रोकथव तुमन अबे? ए, फोन में बात करत रहेन ना, फोन आई रहिसे त वो साले गाड़ी वाला अइसे मोबाइल ला ले गया। चल ना भाई, ओकर पीछे करबो यार, चल ना यार। मैं लेगे बर लेगहूं, मगर एक आदमी लेग सकत हे, मैं तुम दूनों कोई नइ लेग सकंव। भाई गेबे त इही में रुक, ओला तो मैं देख लहूं सारा बेटा ला। चल भाई, मोला लेग जा यार। ए, मार के। सारा बेटा मोर मोबाइल ला दे, हैं? धर के भागेस बे। मोबाइल ला छोड़, पइसा निकाल बाबू रे तैं। हमारा तो जिंदगी नरक बना दिया। का देखथस? पइसा निकाल बे। साले मन तीनों झन मिली भगत हे। तुमन मोबाइल ला धरा त धर लेवा। मैं अपन मयारू ला बोलेंव 15 अगस्त के दिन तोला घुमाए बर लेगहूं कहिके, मैं नइ दे सकंव। मोबाइल ला तो धर डरेन, पइसा ला तो देबेच। अउ नइ देबे ना, तोर कपड़ा चड्डी नइ बचही। मोर निपोर करी, मैं नइ देवंव। तेरा तो गेम। सुन ना बेटी, मैं काम के सिलसिला में ना गाँव जात हंव, त तैं ना बारी कोला अउ घर वाला देखबे, मैं कोनो ला सोए बर बुला लेबे, हैं? हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। बाबू, मैं घर में अकेला कइसे रइहूं? ले ना, त हो सकही ना, त मैं अपन काम ला निपटा के जल्दी आहूं। अउ दे, झोला दे तो। हाँ, ये दे। ए साले गाड़ी ना कोनो डहर जाए के बेरा म ना, अइसने पदोथे साले, एक चालुए नइ होवत हे। हेलो, मोर लॉलीपॉप, मोर करेजा, मोर फेफड़ा, तोर ससुर ह नइ हे, गाँव चल दे हवय। अउ वइसे भी तो बहुत दिन ले कहात रहे हवस ना, मिलहूं मिलहूं अइसे कहिके, आ जा, घर म कोई नइ हवय। रोज संझा कहात रहे, चल ब्यूटी पार्लर जाबो। मोर घर म कोई नइ हे बहिनी, मैं नइ जांव। जाव यार तुमन ह आज बस। ले हमन जात हन। ते कइसे आगे बाबू? देख नहीं, वो कोनो डहर जाए बर निकलथंव, गाड़ी अइसने पदोथे साले ह। सुन ना नोनी, मैं थोड़ा आराम करत हंव, का रात भर के सोए नइ हंव, माथा ना गमगमात हे, अउ तहूं जा खोली अंदर सोबे। एक काम करथंव, फोन लगा लेथंव। हे भगवान, ये फोनो ह स्विच ऑफ हो गे हे। सुन ना भाई, तुमन इहीच में रहा, मैं सोनिया में मिल के आत हंव, ठीक? गजब सेटिंग करे हस रे, भारी किस्मत वाला हरस। हमरो व्यवस्था जमा देन भाई, ओकर सहेली बहेली होही त। अबे सारा हो, पहिली तो मोर काम निपट जावय, तभे तो तुंहरो काम निपटाहां। ले मैं आत हंव जल्दी। सुंदरी मोर सुंदरी, सुंदरी। मोला बुला के सोच मोर गुलबदन, उठ ना जी, उठ ना, उठ ना, मोर सब्र के बांध ह टूटत हे पगली, जल्दी उठ ना। जतना भूकना भूक ले बेटा, इही मौका के तलाश रहिस हे। तोर कोयली कस आवाज सुने बर मोर अंतस ह तरसत हे मोर जान, जल्दी उठ ना पगली। फिर सारा तोर सब्र के बांध ह टूटत हे। बड़े खतरनाक लोग हैं। कैसे पलट के कारी? मार मारना बाबू। अब भाग तो टुरी में, असन तुहूँ पड़ जाही। भाई गे रे, आज एखर काम तमाम हो गे।